ई हंसे खातिर 4 गो लाइन रिकॉर्ड कैनी हम। केहू अपना अपना ली या ना केहू खिसियाई, मजा लिया जा कि पैसेंजर चले के मारा मारी बा, पैसेंजर चले के मारा मारी बा, लेकिन बुक वही के होई जो गाड़ी बा। कि पैसेंजर चले के मारा मारी बा, लेकिन बुक वही के होई जो गाड़ी बा। केहू अपन ग्रेडेशन देखावता, केहू अपन ग्रेडेशन देखावता, तो केहू अपन मजबूरी गिनावता। केहू अपन ग्रेडेशन देखावता तो केहू अपन मजबूरी गिनावता। केहू रोवता आ केहू गावता, लेकिन पैसेंजर बुक करावता। साचो ये भैया ये बड़ा बड़का बीमारी बा, लेकिन पैसेंजर चले के मारा मारी बा। सीनियर लोग डेराइल बा, जे सीनियर बा उ डेराइल बा, घर ही में घुरी आइल बा। कि जे सीनियर बा उ डेराइल बा, घर ही में घुरी आइल बा। रोज उनवला कुसमी जाता, मेहर के हाथे खाना खाता। सबकर अपन अपन लाचारी बा, पैसेंजर चले के मारा मारी बा। असली बात ये बा कि जे दरबार में जाई ना, कि जे दरबार में जाई ना ओकरा कुछ भेटाई ना, कि जे दरबार में जाई ना ओकरा कुछ भेटाई ना। जेकरा ये बात समझ आ जाई वो मालगाड़ी में पिसाई ना। तो केहू के भटनी भावता, तो केहू के भटनी भावता आ केहू सिवाने से ना आवता। कि केहू के भटनी भावता आ केहू सिवान से ना आवता। लोगवा बड़ा सनारी बा, पैसेंजर चले के मारा मारी बा।